स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो आज के स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका के ओर से। आप सभी के बता दी कि भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका के आप सभी के बीच में नया और बहुत ही जबरदस्त बोलबम के गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा शंखपोला ले आईब। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। और ई गाना के लेके आप सब खातिर बहुत बड़का खुशखबरी भी आ गईल बा। आप सभी के बता दी कि ये गाना के रिलीज डेट और टाइम दोनों कंफर्म हो चुकल बा। तो आज के ई वीडियो में हम आप सभी के बतावे वाला बानी ए गाना के रिलीज डेट और टाइम। गाना के रिलीज डेट और टाइम बतावे से पहले आप सभी के बता दी ये गाना के टीम के बारे में। ई गाना के गौले बाड़े खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका, और ई गाना के लिखले बाड़े कुंदन प्रीत, और ई गाना के संगीत से सजैले बाड़े लॉर्ड जी। अब बात करिए गाना के रिलीज डेट और टाइम के, तो ई गाना के काल सुबह 6 बजे टिप्स म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल जाई। खबर ये भी आ रहल बा कि ई गाना के काल सुबह डायरेक्ट वीडियो ही आप सभी के बीच में टिप्स म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कइल जा सकता। अब देखे की होई कि आज पवन सिंह के गाना महादेव का दीवाना जौन रिकॉर्ड बनैले बाटे 3 घंटा में 1 मिलियन, ओकरा के खेसारी लाल यादव तोड़ पावत रहे कि ना, और उनकर फैंस लोग इस गाना के लेके कितना तैयार बा। तो आप लोग कमेंट में बताएं कि कितना लोग ये गाना के बहुत ज़्यादा सुनेला उतावला बा। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल हुई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, और चैनल पर नया बानी तो रोज ऐसने खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर ली।